सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महिला आरक्षण बिल पर आज होए संसद में बहस। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका महिला आरक्षण बिल स्वागत के जोग हे। महिला आरक्षण बिल लागू होवे से पहिले एकर श्रेय लेवेला लगल हे सभे दल में होड़। कवि अरुण कमल के भेटाए निराला स्मृति सम्मान। देश भर में गणेश उत्सव के हे धूम। गिरिडीह में पूजा लेल बालू लावे गेल 4 गो लड़की के पानी में डूबे से हो गेल मौत। बांका में गैस भरल ट्रक पलटे से बाप बेटा के हो गेल मौत। अनंतनाग में आतंकी लश्कर कमांडर उजैर खां हो गेल ढेर। पूर्व सांसद साधु यादव के 3 साल के सजाए रहत बरकरार। रूस से स्वदेश लौटल तानाशाह किम जोंग। यूक्रेन के लवीव में रूस कैलक है ड्रोन से हमला। खालिस्तानी गतिविधि के केंद्र बनल जा रहा है कनाडा। कनाडाई राजनयिक के भारत कैलक निष्कासित। गया रेलवे स्टेशन भी पानी टंकी पर चढ़ गए एगो सिरफिरा, ओकरा उतारे में पुलिस के छूटल पसेना। कोच में 179 बोतल अंग्रेजी दारू के साथे पुलिस कार कैलक बरामद। किन्नर सभे सूर्य मंडल चेक पोस्ट के कैलन जाम। गुरुआ में एगो जेवर दुकान में सेंधमारी करके चोर उड़ैलन लाखों के गहना। अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के साथे 3 गो वनडे मैच खेलत। पहिलका वनडे मैच शुक्रवार के खेलल जाए। भारत अंडर 17 महिला टीम के कोरिया 8-0 से हरा देला। उन्हें फुटबॉल में चीन भारत के 5-1 से हरौला। हीरो रजनीकांत विश्व कप में होतन मुख्य अतिथि, बीसीसीआई दिलक उनकरा न्योता। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 22 तारीख से 24 तारीख तक बिहार में बरस सका है नीमन पानी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।